जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन के स्वागत हे मोर चैनल राज राज राजेश्वरी म। और आज के दिन हवय तीजा, उपवास वाला दिन। तो एमे सब झन हमन बैठे हन और मेहंदी वेहंदी के काम चलत हवय। सब तीजहारिन जेन मन उपास रहिथे, दीदी मन सब वो मेहंदी वगैरह लगाथे। ये वीडियो ला मैं हा पहली ले शूट कर ली रहे संगवारी हो, एडिट थोड़ा बाद में करत हव। तो देखा, ये मेरा, मैं शॉर्ट भी डाले रहे हूँ, ये मेहंदी वाला चीज़ जेन आप मन देख चुके हवा। तो ये पूरा वीडियो है जो मैं थोड़ा थोड़ा से क्लिप बनाए हवा। तो देखा आप सब, और ये वीडियो में ना संगवारी हो, मैं हा बहुत छोटे छोटे कुछ कुछ भाग ला ही दिखा पाहा, काबर वीडियो बहुत लंबा बन जही, फिर अपलोड करे में भी परेशानी होथे और कई झन मन देखत देखत भी बहुत बोर हो जाथे। एखर वजह से मैं कुछ कुछ पार्ट चुन के मतलब लेत हव, वीडियो में बनावत हव। तो आप मन ला देखे बर मिलही, ये उपास के दिन हवय। ओखर बाद रात के भी हवय संगवारी हो, जे मन ला दिखाहा मैं रात को जो पूजा पाठ चलिस हवय। और इमन हा अभी ये मेरा बैठ के सब बातचीत करत हवय, अम्मा, दीदी, बड़ी दीदी हे। और दोपहर एमेर दीदी मेहंदी लगाए बैठे रहिस तो उठे नहीं सकत रहिस संगवारी हो, तो कहत कि मोर मजाक मत उड़ावा कहिके। इसी मस्ती मजाक चलत रहिथे जब सब बहन एक साथ रहिथन तब। और ये जब वीडियो मन देखी तब ई मन ला बहुत खुशी होही और मोला बोली, "हाँ, ऐसे बनाथस, ऐसे बनाथस।" काबर मोर वीडियो ला देखे बर मोर फैमिली वाला मन ज़्यादा एक्साइटेड रहिथे। तो जब भी वीडियो अगर नहीं डलाए या नहीं देखे मिले तो मोला पूछथे कि तैं अभी वीडियो नहीं बनात हस का या काहे नहीं बनात हस, ऐसे करके। तो जब भी ये वीडियो मोर फैमिली वाला मन के पास जाही तो उमन बहुत खुश होथे। तो ऐसे ही मोर फैमिली की तरह आप भी हो, तो आप भी बहुत सारा मोला प्यार और आशीर्वाद देवा। सब जितना भी झन मोर वीडियो ला देखथा, मोर चैनल ला ज़्यादा से ज़्यादा शेयर करा और सब्सक्राइब करा मोर चैनल ला और कमेंट करा और अच्छा अच्छा कमेंट करा भैया, और आप मैं कमेंट मत करा, तो ठीक है। तो ये मेरा जेन है संगवारी हो, रात वाला पूजा पाठ स्टार्ट हो गया हवय, काबर रात को जागरण करना रहिथे। तीजा वाला रात को सोई नहीं जाए, मतलब पूजा पाठ में ही पूरा सुबह करना रहिथे। तो ए मेर पूजा पाठ और कथा चलत हवय। तो कथा म माता गौरी पार्वती मैया के कहानी सुनाए जाथे, सब लोग तो पता है, तो आप भी थोड़ा बहुत सुनाए कहानी ला। भगवान शंकर जी को सदैव नमस्कार करते हैं। हे ब्रह्म रूपिणी, जगत का पालन करने वाली माँ, आपको नमस्कार है। हे शिव वाहिनी, मैं सांसारिक भय से व्याकुल हूँ, तुम मेरी रक्षा करो। हे महेश्वरी, मैंने इसी अभिलाषा से आपका पूजन किया है। हे पार्वती माता, आप मेरे ऊपर ए मेर जेन हे सब तिजहारिन और बहुत जने बच्चा मन भी आए हेवय संगवारी हो, माता गौरी के कथा सुने बर। और कथा भी होइस हवय और भजन भी करत रहिस हवय। काबर एमेर सेवा होथे त सेवा समिति के भी कई झन माता मन रहिस हवय, तो उमन ह गात रहिस हे, अपन भजन कीर्तन करत रहिस हे। काबर रात को 12 बजे तक उमन ला जागना रहिस हवय। हर महादेव। पूजा समाप्त होथे संगवारी। तो यहाँ पास, मतलब हमर मंदिर में ना संगवारी हो सब ग्रुप ग्रुप में आथे, तो कुछ ग्रुप पहली आथे, उमन पहली कथा और आरती करके चले जाथे, ओकर बाद कोई और दो तीन झन के मतलब ऐसे ग्रुप बन के आथे, फिर उमन भी अपन पूजा पाठ और कथा कहानी पढ़थे, ओकर बाद चले जाथे। और यहाँ पर से आरती होथे, कई झन आरती में शामिल होथे और कई झन थोड़ा उपास वगैरह रहिथे तो थोड़ा आराम की भी ज़रूरत रहिथे तो चले जाथे। और जिन मन रुकना रहिथे उमन आरती भी करथे और थोड़ा देर तक रुक के जाथे। तो ये में सुनाव अपन आरती। और एमेर जेन हवय संगवारी हो, एमेरा सब झने महादेव जी के गाना गात हवय, हर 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 महादेव वाला गाना मोला बहुत अच्छा लगथे संगवारी हो। और सेवा म भी जब चलथे तब बहुत अच्छा लगथे, बहुत आनंद आथे गाना सुन के। तो सुना आप सब भी। और दीदी मन ह सुबह मतलब 12 बजे के बाद और पूजा वो करे होइस संगवारी हो, तो मैं सो गे रहेंव, फिर बना नहीं पा रहेंव। दीदी मन भी मंदिर में भी सुबह टाइम पूजा कर लिस हे, तो उस टाइम भी नहीं बना पा रहेंव, काबर काम बहुत ज़्यादा रहिथे ना त्योहार में। तो ये मेरी मन ह अंगना में पूजा करे तुलसी माता के। तो ये देखा, दीदी मन तैयार भी हो गई है और मस्ती से अपन पूजा पाठ मंदिर में कर लिस हे, मंदिर में पहले करिस हे, ओकर बाद एती बर अंगना में करत हवय, जो हमर तुलसी माता है और महादेव के छोटे वाला प्रतिमा भी हवय, जेकर पूजा करत हवय दीदी मन ह। ओकर बाद दीदी मन ला अपन मामा गांव भी जाना हवय, एकर वजह से थोड़ा जल्दी जल्दी होवत हवय, काबर अभी फलहार करे के बाद उमन ह जाही अपन मामा मन के घर। ये मेरा अभी भी हमर बहुत सारा चीज़ बचे हे संगवारी हो बनाए बर, तो सुबह सुबह के टाइम हे और अभी कुछ चीज़ कंप्लीट भी नहीं हुए हे, तो बनावत हवय बहुत क्या क्या चीज़ रहिथे, पूड़ी वगैरह और भजिया वगैरह सब बनना बाकी हवय, लेकिन कितना भी जल्दी जल्दी कर संगवारी हो, त्योहार में टाइम हो ही जाथे। तो देखा यहाँ पर ये दे पूड़ी के लिए लोई वोई, ये मोर बेटा हरे जो बहुत मस्तीखोर हवय और मस्ती करत हवय। और देखा मेरा पूड़ी वगैरह बनत हे और मैं ह हमेशा आटा गीला कर रथे संगवारी हो, तो मोर बहुत डांट पड़थे और आटा गीला हो गई, एकर वजह से पूड़ी ह तो अच्छे से नहीं बनत हवय। और ऐसे होथे, मोर से गीला हो जाथे कभी कभी। और देखो यहाँ पर होथे फरहार वाला चीज, फरहार के लिए बैठ गया हवय। सब खन मन मा देखो का का चीज है, वो सब बर्तन में नहीं थी संगवारी, एकर वजह से मोला पतरी में दे पड़िस हे। तो पतरी देखा, पतरी में सेब केला और ठेठरी खुरमी जो भी बने हवय घर में, तेन सब फरहार बर रखा गे हवय और खाए पिए स्टार्ट करही उपासीन मन ह, उपास है ना। तो देखो आप सब भी, अगर खाए के मन लगत होही तो कमेंट करके बता सकथा संगवारी हो कि का खाए के मन लगत हे तेला। बाकी तो सब चीज़ रखाए है, अभी मिल जाही पितृपक्ष के पहले। तो वो वीडियो कैसे लगिस कमेंट करके जरूर बताओ।